आई तोहर इतना झूल काहे गइल बा हो? तो नैहर में यार मिसलक, ससुरा में भतार मिसलक, कुछ ससुरो मिसलक, तो झूले ना। बाप रे बाप, ससुर ना छोड़लो? ना। बाप रे बाप, ससुरो से मिसवावत हो? जबरदस्ती मिस देवेला ना कोई रहेला घर में तो। हमार मत पूछा, हमार लइकाई में तेरे लइका संग खेले जात रहनी सन न, तू हमर तब रेती एती उठल रहे, ठीक बा, तो एगो छौड़ा आके मिस के भाग गइल, तबे से हमारे एगो छोट एगो बड़ हो गइल बा। अब बाकी केहू ना मिसले बा हमर, कोई ना मिसलक ना। उहे एगो लइकाई में हमनी के गुल्ली डंडा खेलत रहनी, तहिया के बात ह। एकदम एती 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 भइल रहे। इती अभी कहाँ इती भाई देते तो पहिले के बात करते एकदम एती एती रहे। तब तहर कुआर में लइको एको रहल का नैहर के? हाँ रहे। की रहे यारवा के केंगा अथी भइल न, यारवा के गइलू ससुरो में थोप देलू आ। ऐसा ही आदमी करते तो ना लइका रहते। तो माने बियाह भइल कुमारे में लइका रख ली तो ससुरारों में जाके थोप देलू कि उतही तो सब? दूल्हा पर लगा दिए नाम, तो दूल्हा के है। अरे बाप रे बाप, दूल्हा मान लेला सा? तो ना माने। आज जब लइको भइल यारवा लेखा भइल बा कि भतार लेखा? यारवे लेखन भइल। तो भतार ना पूछत रहेगा ना क्या? हम लोग तो ना करवैले बनी कुमार में। अब के देखे के रहे, करवाले रहलो कि ना करवाले रहलो? अब कुंवार में तू कितना खिलाड़ी बारू, कुंवारे में लइका लेके भतार के ऊपर थोप दिल बा। कितना खिलाड़ी बारू तू कुंवारे में लइका रखवा ले लुआ। तो जानता रो। हाँ। अब 2-3 दिन शादी के पहले 2-3 दिन बाकी रहे शादी के, तो हाँ। यारवा आयल तो जबरदस्ती ठोक दिलक, तो लइका रह गया। बतावा हम का करें? सही बात बा, का करबू? तो दवाई खा ले तू। हमरा ना मालूम रहे कौन सा दवाई खाल जाला। खा लेवे के चाहिए। अब यार के लइका भतार पे थोप दिल, सिर्फ बाप रे बाप, तो पक्का खिलाड़ी बारू। हाँ। तो ससुरो में ना छोड़ो था देवर उवर के धो लियाला, जेकर बढ़िया सामान मिली ओकरे न खाल जाई। सही बात बा, खाए के चाहिए। हमार मत पूछो, हम तो यार से मिले के रहनी अपना नैहर में कुमार में। तो वो तो खाली बुलावे हमरा के स्कूल के पीछे, खाली बोले दे ना दे ना, तो हम टोपी लगा के करत रहने, मेंगा ना करत रहने। टोपी कैसन हो गया हमार समझ में नहीं। कंडम। कंडम। हाँ। कंडम से कर जाला। चुका रहेला, ठीक बा, जब लगेबू ना तो हाथ ना बड़का हो जाए। हाँ। हाँ। हम ना देख ले बानी आज तक। बैलून के तरह होकेला, फुलाए से भी फूल जाला। हम नहीं देख ले आज तक। ना देख ले बा, भतार के कहिए टोपी ले आवेला। अरे दोगला नानू जाले उ। दोगला ना जाला? हाँ। कैसन बारू भतार के दोगला कहतारू? देबे ना कर निमन है त निमने लेखन कहली तो करना। और भतार के मत पूछो, सामान धो के हम पानी पिएला। अच्छा, सामान धो के पिएले? क्या बात बाटे, तो बढ़िया बाटे। सब ओकर एगो दूगो झूलल रहला, ओकरा के लमका के धो धा के तब पिहिला, तनका फूल उल छीट छाट के तब तनका एथी हो गेला। धोए नहीं जब हाथे से, मत पूछो, खड़ा हो जाला एकदम। खड़ा हो जाला? और के तो हम अगरबत्ती दिखाए, अगरबत्ती प्रसादी फूल सब छीटे नहीं ओकरा के हम। ओकरा के? हाँ। अच्छा। उहे नु सब धन उहे नु बा। हाँ। अब उहे ना रही तब हमनी के केंगा जियम? तो बैगन ना रहले। जानता रू, कभी कभी तो रूस के सूत जाला, तो ओकरा के मुंह में लेके चूस चूस के मनाइला, तब वो तनका सन मुस्कुराला, तन खड़ा होकेला, तो पूरा अच्छा से चूसम उसम, तब वो जाके उठी। तब ओकरा के तनके बोली हाँ अब ठीक बा, तब जाके हम अपना सामान में डाल लेंगे। तो मजा आवेला ना? माजा के मत पूछो, वैसन सामान तो कहीं खोजला से ना भेटाई। जानता रू का भइल? एक खाली दी हमर बाजार के सामानवा 3 दिन ना उठल। तब हम का करी? अब हमर तो मन एने से पूरा अथी हो गए रहे, बाप रे बाप। के अगरबत्ती देखैनी, फूल चढ़ैनी, प्रसादी चढ़ैनी, रसगुल्ला चढ़ैनी, तबो उ नहीं खट। लास्ट में मुंह में चूस चूस के
चूसनी 1 घंटा एक्केल हेंगा उठता फोप काट के। बाप रे बाप हाथा चुका निकलता। घाम तो एक्केल हम बैठे रहनी चौकी पर, फोप जब काटला तो हम उलट गए पीछे। मत पूछ। बाप रे बाप तब जाके काम कैनी है हमनी के। तब अपन भतार के बतावा ना। हमारे भतार के तो ये चुकी रहे, तो एकरो से पूछने नु। हाँ तब बताला जापानी तेल, तो वही तेल लेके और दीना माने मोले तो इतना भेल, इतनी बड़ी। हाँ तोके मुँह में ज़्यादा खियावेलन, वही से तू हमेशा हंसते रहेलू। हाँ वो भी पता चलल हमके। कैसे पता चला? तोर हमेशा तोर मुँह बढ़ के रहता, निकलले रहता। हाँ। लगा तो सबसे ज़्यादा मुँह में खियावत है। मुँह में हमनी का ना खानी तो काहे मुँह चियर ले रहेलू हमें? तो क्या चियर ले बनी? आई देख लो अभी तो मुँह में लेवेलू का। हाँ नहीं। ओ हम तो जानिए कि तू तो खाली वो में तो मुँह में लेवेलू। तो मुँह में ना लेवल जाला, आ मुँह में झोर के गिरा देला। हाँ हाँ वही से तोहार दांतवा इतना वाइट लौकता ना, तो पियर लौके ना। मुँह में लगा था कि कोलगेट के जगह वही से धोएबे करेला। तो छी फेरलो लवली के जरूरत ना होई तनका उहे तैका पूछ लियाला। तोहर सामान में गिरावला के मुँह में? बाग हम तो सामान में कहियो ना गिरानी, हम अपन मुँह में गिराए। तो वही से उजर उजर दांत बतोगा। अरे मत पूछा हो, वे हम मुँह में लेके पूरा लवेर लेवे नहीं एकदम चुम्मा दी तो एकदम स्लिप खाई। जानते हो एक बार का भइल? एक बार भतार छोड़ के सीने मैंने यही पर गिरा देला था। अब तो पूरा लेबरा गए रहे, हम तो भोर पर आ गए रहे पोछे के। हमारे सास होने से आवत रहे, ताले दौड़ के आगे ताले हम यही में सट गए। तो कहता कथी लगल रे? तो हम कहनी फेविक्विक लागल बा। बाप रे बाप मत पूछा। वही में चिपक गए रहे वही में। अब बुझे ना जाना तरीका कि कथी है। हम बहाना मार देने तो कही कि लोग यही में करे लसन। तो हर इतना झूल कहे गइल बा हो। तो नैहर में यार मिसलक, ससुरा में भतार मिसलक, कुछ ससुरो मिसलक, तो झूल ना। बाप रे बाप ससुर ना छोड़लो ना। बाप रे बाप ससुरों से मिसवावत है। जबरदस्ती मिस देवेला ना कोई रहेला घर में। तो हमार मत पूछ, हमार लड़काई में तेरे लड़का संग खेले जात रहनी सन। तू हमर तब रेती उठल रहे ठीक बा, तो एगो छौड़ा आके मिस के भाग गइल। तबे से हमारे एगो छोट एगो बड़ हो गइल बा। अब बाकी केहू ना मिसले बा हमार, कोई ना मिसला ना। वो एगो लड़काई में हमने के गुली डंडा खेलत रहनी तहिया के बात है। एकदम एती भइल रहे। इती अभी कहाँ इती भाई तो पहले के बात करते एकदम एती रहे। तब तहार कुआर में लड़को रहल का नैहर के? हाँ रहे। की रहे यारवा के केंगा अथी भइल ना यारवा के गइलू ससुरो में थोप देलू। ऐसे ही आदमी करते तो ना लड़का रहते। माने बियाह भइल कुमारे में लड़का रख ली तो ससुरारों में जाके थोप देलू कि उतही सब दूल्हा पर लगा दिए नाम तो दूल्हा के। हाँ अरे बाप रे बाप दूल्हा मान ले सा तो ना माने। आज जब लड़को भइल यारवा लेखा भइल बाकी भतार लेखा यारवे लेखन भइल तो भतार ना पूछत रहेगा ना। क्या हम लोग तो ना करवैले बनी कुमार में। अब के देखे के रहे करवैले रहलो कि ना करवैले रहलो? अब कुमार में तू कितना खिलाड़ी बारू, कुमारे में लड़का लेके भतार के ऊपर थोप दिल बा। कितना खिलाड़ी बारू तू मुँह में लेवे लू का। हाँ ओ हम तो जानिए कि तू तो खाली वो में तो मुँह में लेवे लू। तो मुँह में ना लेवल जाला, आ मुँह में झोर के गिरा देला। हाँ हाँ वही से तोहार दांतवा इतना वाइट लौकता ना। तो पियर लौके ना। मुँह में लगा था कि कोलगेट के जगह वही से धोएबे करेला। तो छी फेरलो लवली के जरूरत ना होई तनका उहे तैका पूछ लियाला।